राम जी, बिचासी पड़े है। मम्मी जी, चाय बणा दूं थांके? अरे छोटोड़ा बीनणी, आज थांकी जेठाणी आवे। जेठाणी जी अठे आ रिया आपां घरे? हाँ, अबार फोन आयो बीको, जो कियो के माँ 2 दिन वास्ते आ री हूँ। बेटो तो कठे टूर पर गियोड़ो है और बीके टाबरां के सर्दियां की छुट्टियां हुई जो बे आपकी नानी के घरे गिया परा। जण वा जेठाणी कियो के माँ मैं थांके कने आऊं, जण मैं कियो वा आ जाओ धकाणी 2 दिन अठे। Oh no! तो मम्मी जी, जेठाणी जी कोनी गया की छुट्टियां के मायने आपके पीर? अरे, बीको मन है म्हारे सागे रेबा के वास्ते। थाने तो ठा ई है, मोटोड़ी बीनणी को कितो जीव है म्हारे ऊपर। जो बा के माँ थांके सागे रेबा को मन है, जण मैं कियो आ जाओ, अठे आ जाओ। बा तो पीर ही कोन जावे, म्हारे कने आवे। सासू माँ। ल्यो थे, घणी लंबी उम्र है मोटोड़ी बीनणी थांकी, अबार मैं थांकी बात कर री और थे आयगा देखो। प्रणाम करती हूँ सासू माँ, म्हारे को घणा घणा आशीर्वाद देवो आप तो। हाँ, हाँ, थे बैठो तो सही, थाने घणो ही आशीर्वाद देऊं, बैठो थे। थे आजा ताजा रेवो, थांके घणी घणी लिछमी हो, थे जीवता रेवो, थांके घणो ही धन दौलत हो, घणी लंबी उम्र हो, थांके सब कुछ हो। वो काई है ना सासू माँ कि म्हे तो सब बस थांके आशीर्वाद से ही फल एंड फूल रहे हैं। और देवरानी जी, कैसे हो? मैं तो ठीक हूँ जेठानी जी, थे बताओ। बहुत मोटा मोटा होय रहे हो, घर का कोई काम काज कोनी करते हो काई? Oh no! हैं? थांकी छोटोड़ी बहू का शरीर देखो माँ, भैंस वे जेड़ा होय रखा है। म्हारे घर का काम तो मैं ही करूं जेठानी जी। जाओ, थांकी जेठानी आई है, पाणी लेर आओ जेठानी के वास्ते, जाओ। हाँ, लाऊं। सासू माँ, थे इतला पतला पतला कैसे होय गया हो? अरे नहीं नहीं बडोड़ा बीनणी, अब तो म्हारी तो उम्र होयगी हो, ई वास्ते थोड़ी इयां ही लागूं थाने। नहीं सासू माँ, म्हारे को तो लागता है कि थांकी छोटोड़ी बीनणी थांकी बिल्कुल भी सेवा कोनी करती है, थांका बिल्कुल भी ध्यान कोनी राखती है। थे मने बताओ कोनी पर मने ठा हेंग पड़ जावता है। म्हारे को तो माँ हाची में घणा दुख होय रहा है थांकी ऐसी हालत देख करके तो। देखो सासू माँ, थे भले ही मने मानो के कोनी मानो, पर मैं तो थाको म्हारी माँ जेड़ी मानती हूँ, है के? तो थाके मन में कोई बात होवे तो म्हारे से छुपावणे की जरूरत कोनी है, मने थे हेंग बात बता ही सकते हो। बियां तो थे नहीं भी बतावते हो तो मने हेंग ठा पड़ जावता है। मने हेंग ठा है कि थांकी छोटोड़ी बीनणी थांकी बिल्कुल सेवा कोनी करती है, थांका बिल्कुल ध्यान कोनी राखती है। देखो कितने पतले पतले मरे जैसे होय रहे हो। अरे मोटोड़ा बीनणी, अब काई बताऊं थाने, म्हारो तो जीव ही जाणे इयां देख ल्यो कि मैं ई छोटोड़ी के कन्ने कियां रेऊं जको। Oh no! जबान की इतनी कड़वी बोले आ, पूछो मत थे। मन्ने ध्यान है माँ, मन्ने ध्यान है, म्हारे को हेंग ठा पड़ जावता है। आप भले ही बताओ कोनी, पर मन्ने हेंग ठा पड़ता है। मैं तो थांकी शकल देख के समझ गई थी, केता छोटा छोटा मुंडा होय रहा है थांका। हैं, मैं तो कठे घणी बार सोचती रहूं, कठे थे इस्या मीठा चासणी वे जियां बोलो और कठे आ जेर वे जियां बोले। साची में माँ, म्हारा जीव घणा दुख पाई रहा है थांकी आ हालत देख करके। हैं, म्हारा सासू जी केड़ा मोटा मोटा हेता जका देखो केड़ा पतला पतला होय गया है राम जी। मरता तो कोनी है पर मरबा में की बच्योड़ा भी कोनी है। म्हारा मतलब है माँ केवणे का कि थे चिंता मती करो, हमें मैं आई गई हूँ ना, है मैं 2 दिन अठे ज रहूंगी। टाबर नानी के घरे गयोड़ा है, थांका बेटा बारे टूर माथे गयोड़ा है, मैंने सोचा मैं अकेली बठे काई करूंगी घरे, मैं 2 दिन वास्ते अठे आई गई। अब मैं 2 दिन अठे ज रहूंगी ना, मैं थांका पूरा ध्यान राखूंगी, पूरी सेवा करूंगी, पूरा ध्यान राखूंगी माँ मैं। पर थे तो 2 साल हूँ आया हो जेठानी जी। और 2 दिन के बाद में थे तो पाछा जा परे हो, फिर थे मम्मी जी को ध्यान कियां राखो? देखो, देखो बडोड़ा बीनणी, देखो थांकी देराणी ने कितनी कड़वी बोले जको। थे 2 साल हूँ आया हो 2 दिन वास्ते, जको या कड़वी बोले तो मैं तो रोज अठे ही रहूं। सोचो म्हारो काई हाल होतो हुलो। छोड़ो न माँ, थे काई वास्ते जीव को देण करता हो? थे तो मने इयां बताओ, थे जूस पीवता हो के कोनी पीवता हो? शरीर में जूस वेवणा चाहिए, ताकत के लिए जरूरी होता है। हैं, थे जूस पीवता हो कोनी पीवता? देखो, कितनी परवाह है थाने मोटोड़ा बीनणी, कितनी परवाह है। मन्ने तो इयां लागे कि थांकी माँ थाने कोई बचपन के मायने चासणी चटाती रोजीना। हैं, थांकी जबान बोले जण इयां जाणू कोई चासणी बरसे भाई। म्हारी तो मोटोड़ी बहू मीठी चासणी है, मैं तो सगळा ने कहूँ। हैं? अरे थांकी जेठाणी ने देख कर तो कीं सीख ल्यो, कित्ती मीठी बोले आ, और थे इत्ता कड़वा बोलो। मम्मी जी, म्हारूं तो दिखावो हुवे कोनी। Oh no! के ऊपर तो मीठी मीठी बोलूं और मन के मायने कुछ और हूँ। मैं तो ज्यान की मन में हूँ, ब्यान की मुंडा पर हूँ। हैं, सारो दिन इयां ही सूमड़ी आळे ज्यान को मुंडो बणा राखो, हंसणो बोलणो सीख ल्यो। अरे मम्मी जी, 2 दिन वास्ते तो कोई भी हंस हंसर बोल लेवे, असलियत तो जद सामने आवे जद कोई रोज रोज साथे रेवे। ए, एड़ी कोई बात कोनी है सासू माँ, मैं तो थांके सागे रोजीना ही रेवणा चाहती हूँ, मैं तो थांकी घणी सेवा भी करना चाहती हूँ, पर कांई है कि अब म्हारे टाबरां को छुट्टियां ही कोनी मिलती है, 2 दिन की छुट्टी मिलती है, तो बस मैं 2 दिन वास्ते ही आव पावती हूँ, है ना, है क्या तो नहीं तो मैं थांकी घणी सेवा करना चाहती हूँ सासू माँ, साची में। म्हारो तो जीव ही सोरो थांकी बोली सुण री हो जावे, थे जियां ही बोलो नी सासू माँ, मने तो इयां लागे एकर और बोलो तो चोखो। भाई बीनणी हो, साची में थाने देख देख कर जीव सोरो हुवे, कीं सीख ल्यो जेठाणी कनूं थे। तो ठीक है जेठाणी जी, थे इयां करो, मम्मी जी ने 1 महीना के वास्ते थांके सागे ले जाओ। ठीक है, थांके घर ले जाओ, बठे एने खूब जूस पिलाओ, एकी सेवा करो, 1 महीनो थांके कन्ने ही राखो, ठीक है? बस थाने अठे आबा की भी जरूरत कोनी पड़े बार बार छुट्टियां लेर, है ना? ठीक है मम्मी जी, मैं अबार थांका कपड़ा पैक करूं। आज थे जेठाणी जी के सागे एके घरे ही जाओ और 1 महीना पछे मैं थाने पाछा मंगा लेऊं। मैं थोड़ा बाथरूम कानी जाय के आवती हूँ। पाणी तो पियो ही कोनी, बाथरूम कियां लाग गो? छोटोड़ा बीनणी, मने सब ध्यान है, मने सब ध्यान है कि थाने ने मने रोटियां घालणो भारी लागे, मैं थाने बोझ लागूं अबे, ई वास्ते थे मने घर मूं बारे काढबो चावो है ना? नहीं मम्मी जी, मैं तो थाने सिर्फ ओ बताबो चाहूं कि जकी चासणी का थे इत्ता गुणगान गावो ने, बा चासणी कित्ती जहरीली है। ओ थे साथे रेवो ने, जण ठा पड़ी थाने। नहीं, नहीं, छोटोड़ा बीनणी, यान की कोई बात कोनी है। म्हारी मोटोड़ी बीनणी घणी चोखी है। देख लीजो, अगर मैं बीके साथे जा परा हूँ ना, तो बा म्हारी घणी सेवा करी। आ तो बढ़िया बात है ना मम्मी जी, मैं तो खुद भी वही चाहूँ कि थांकी सेवा होणी चाहिए। अगर थांकी बडोड़ी बहू ने लाग री है कि छोटोड़ी बहू के कने थांकी सेवा कोनी हो री है, तो थे बे के कने रेवो, ताकि थांकी सेवा हो सके। तो आज थे जेठाणी जी के सागे बे के घरे जाओ। हाँ, हाँ, तो बता देऊँ थाने, चिंता मत करो थे। तो सासू माँ, हमें मैं चालती हूँ पछे, शाम का टाइम हो ही रहा है पाछा। बडोड़ा बीनणी, रुको, मैं म्हारा दो जोड़ी कपड़ा घाल लूँ, मैं चालूँ थाके सागे। मिन्नो भर थाके ही घरे रे आऊँ, रुको। ए, म्हारे सागे चालोगा? हाँ जेठाणी जी, थाने भी तो मौको मिलनो चाहिए सासू जी की सेवा करबा को। खाली मुंडा ऊं मीठा बोल बोल और काई चासणी बिखेरो, थोड़ी सी सेवा करो ताकि थाकी चासणी को स्वाद एने भी ठा पड़े। हे भगवान, आ थाकी देराणी तो बोले तो जहर बिखेरे, देख लो कितनी कड़वी बोले है। मम्मी जी, दोगलो व्यवहार म्हारूं करीजे कोनी, मैं तो जो हूँ मुंडा पर सामने हूँ। चोखो, थे रेवो सामने बामने हो ज्या। चालो बीनणी, आपां तो चालां, मैं तो दो जोड़ी कपड़ा लेर जाऊं मोटोड़ी बीनणी के घरे। चालो बीनणी। हाँ, चालो, बैग ले लो थाका। हमें चालोगे जणे चालो पछे। मैं बारे गाड़ी के कने ऊभी हूँ, बैग लेके आय जाओ। जाओ सासू जी, अब थाने ध्यान पड़ी कि आ मीठी चासणी कितनी जहरीली है। मायने आई जाओ। हाँ, हाँ। अरे वाह मोटोड़ा बीनणी, थे घर तो बेजा ही बढ़िया सजा मेल्या हो, हैं? थाक गई मैं तो। बैठो। हैं? देखी थाकी देराणी ने कित्ती जेर उगले जको, हैं? थे तो बेजा ही मीठा बोलो। साची में मैं तो थाकी मीठी बातां सुण सुण री जीवती हूँ। लो पाणी पीवोगे काई? पी लो, लो। हाँ। देखो सासू माँ, काई है कि मैं तो आई तो थी बटे कि मैंने सोचा था चाय पाणी पी करके आऊंगी, पर थाकी छोटोड़ी बीनणी तो कोई चाय पाई न कोई पाणी पाया, म्हारा तो माथा दुखने लाग गया। और अब ऐसे माथा दुखते दुखते तो रसोई में जाकर मैं कीकर चाय बनाऊंगी? थे म्हारे वास्ते और थाके वास्ते चाय बनाई दोगे काई? नित तो मैं थाके कनू कोनी बनवावती, पर काई है कि थाके हाथ की चाय चोखी बनती है, वो चोखी लागती है, इण वास्ते। काई मैं चाय बनाऊं? म्हारा माथा बहुत दुख रहा है, नहीं तो बटी नहीं है रसोई तो थाने ध्यान ही है, चाय बनाई लाओ ना अपन दोनों के। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तो बना दूं, कोई बात कोनी, मैं बना दूं, बनाऊं, ल्याऊं। हाँ, अगर मने ठा होता कि आ हड्डी म्हारे ही गला में बांधी जावेगी, तो मैं एऊं मिलबा के वास्ते कदे ही कोनी जावती। मैंने तो सोचा था कि चाय पानी अठे कुण बनावेगा, बठे जाके पी लेवती हूँ। पर आ तो बूढ़की साथ में टपक गई। अठे तो खुद का काम कोनी होवता, ईंका कुण करेगा अब? ल्यो बडोड़ा बीनणी, चाय। मैं तो बार छोटोड़े प्याई जको इच्छा कोनी, ल्यो। Oh no! माँ, एड़ी काई चाय बनाई हो थे, हैं? अरे मोटोड़ा बीनणी, मैं तो सावली बनाई चाय तो। ईके मायने तो मने काई लखण ही कोनी दिख रहा है, बिल्कुल ही सवाद कोनी, एड़ी काई चाय बनाई? वो काई है कि छोटोड़ी के ब्याव पछे मैं कदे चाय बनाबा ने रसोई में बड़ी कोनी, हाथ ही कोनी लगायो। जका हूँ शायद भूल गई मैं तो चाय बनाबो ही। मने तो चाय बनाया ने कितना ही साल हुया है, आज ही बनाई हूँ थाके अठे आर। एक तो पहली म्हारा माथा दुख रहा था, ऊपर से थाकी आयाण की चाय पी करके म्हारा तो और दिमाग खराब हो ही गया। Oh no! म्हारे को तो लागता है कि मने थोड़ी देर सोवणा पड़ेगा जाकर के, सोऊंगी नहीं, नहीं तो म्हारा तो माथा सही नहीं होवेगा। मैं सोव रही हूँ, म्हारे को डिस्टर्ब मत करना। थाको सोवणा वे तो अठे ही पलंग पर सो जावणा बारे, है के? मने जगावणा मत, मैं अपने आप जाग के आ जाऊंगी, हैं? छोटोड़ी बीनणी भले ही जबान की कड़वी, पर कदे म्हारे कनू चाय तो कोन बनवाई। और अठे तो आता आता ही। अरे सासू माँ, ओ सासू माँ। हाँ, हाँ, काई हुयो? अजे तक ही सोव रहे हो काई? शाम हो गई है। शाम होगी? आंख लाग गई कठे। वो काई है सासू माँ के, थाका बेटा तो देखो टूर के माथे बारे गियोड़ा है, रे टाबर ही नानी के घरे गियोड़ा है। घर में आपां दो जणी हाँ, तो मैं ओ पूछ रही थी शाम का खाना में काई बनाऊं? अरे बडोड़ा बीनणी, थाने भावे जको ही बना लियो ना गो। सासू माँ, मैंने सुना है कि थे नी दाल घणी बढ़िया बनावते हो। तो इयां करो नी, थे दाल चमकदो बनाई दो आपां दोनों के, रोटी पछे मैं बनाई दूंगी, है? मैं सब्जी बनाऊं? पर वर काई कोनी सासू माँ, देखो मने तो आज थाके ही हाथ की सब्जी खावणी है, तो थे बनाए दो, हैं? थे बनाए देवणा। म्हारे पड़ोस में एक सहेली है, बा कद की बुलाव री है, मैं 5 मिनट में जाके आवती हूँ, काई केवती है, जब तक थे देना दाल बनाए देना, मैं रोटी बनाए दूंगी आके। बनाए देना, बनाए देना, ठीक है? हे भगवान, अब सब्जी बनाऊं पहली। म्हारी छोटोड़ी बीनणी तो कदे मने रसोई के मांय जाबा को कोनी कियो, और अठे तो आता आता ही। अच्छा। अरे बडोड़ा बीनणी। हाँ सासू माँ। ल्यो मैं बता दाल तो बना दी, अब थे जल्दी सी रोटी बना दो, भूख ही लागबा लाग गई अब तो। सासू माँ, मेरी सहेली का फोन आ रहा है, घणे दिनों के बाद में आया है, तो मैं बात कर रही हूँ, जब तक रोटी आप ही बनाई दो ना, है मोड़ा हो गया, थाको भी भूख लाग रही होगी, म्हारे को भी लाग रही है, रोटी बनाई दो, बनाई दो आप। हाँ, रोटी मैं बनाऊँ अब? बनाई दो ना प्यारी सासू माँ, प्यारी है ना, बनाई दो। हाँ, फिर काई हुआ था? अरे वाह सासू माँ, दाल का मुंडा तो चोखा चोखा दिख रहा है। अब खाए के भी टेस्ट कर लेती हूँ कि आपने कैसी बनाई है, है के? हे भगवान, सासू माँ, ए काई सब्जी बनाई आपने? एड़ी दाल कौन बनावता है? Oh no! हैं? इतनी घटिया सब्जी तो मैंने अपनी जिंदगी में ही कोनी खाई। ना कठे नमक का पता लाग रहा है, ना हल्दी का, ना मिर्ची का। काई सब्जी बनाई आ एड़ी? बीनणी, काई हुगो? हैं? और रोटियां भी तो इतनी मोटी मोटी दिख रही है। सासू माँ, थाने तो खाना बनावणा ही कोनी आवता है। अब बडोड़ा बीनणी, अब म्हारी कोई उम्र है की ए सब काम करबा की है? मैं तो अब रसोई में बड़्या ने सालों साल हुग्या है। छोटोड़ी बीनणी तो कदे म्हारे कनूं कीं काम करावे ही कोनी। म्हारी कोई उम्र है की अब ए सब करबा की? अब देखो सासू माँ, कांई है कि घर का काम तो करना ही पड़ता है के हैं। मैं अकेली अकेली कितरा करूंगी, आप ही बताओ, मैं भी तो थाक जाऊंगी ना। पछे तो काम तो सगळा को ही करना पड़ता है, मिलजुल के करेंगे तो आसानी से जल्दी हो ही जाता है ना, हैं? नहीं मम्मी जी, मैं तो थाने सिर्फ बताबो चाहूँ कि जकी चासणी का गुणगान गाओ ने, बा चासणी कित्ती जहरीली है, कित्ती जहरीली है। सासू माँ, ओ सासू माँ, सासू माँ। हाँ, हाँ। कांई सोचने लाग गए? कोई बात कोनी, आज थोड़ी खराब बन गई तो कोई बात कोनी, काल सुबह चोखी बनावणा है। म्हारे को पूछ लेवणा, पर काल सुबह बढ़िया सब्जी बनावणा थोड़ी, ठीक है? म्हारी प्लेट तो मैं धोई के रख देती हूँ अबार, थे खाणा खा लो जण थाकी प्लेट एक बचेगी वो धोई के रख देवणा, ठीक है ना? मैं थोड़ा आराम करूंगी सोई के, थे अठे ही सोई जावणा, थाके रजाई रख दी है मैंने। है के, सुबह थोड़ा बेगा ही उठ जावणा। म्हारे को तो कांई है कि मोड़ा उठने की आदत है। ठीक है। भगवान, होई गई लागता है। सासू माँ, थोड़ी चाय बना देवणा मेरे को। ओ सासू माँ, ये कठीने गई परी है। सासू माँ, सासू माँ कठीने गया, पूरा घर में ही कोनी दिख रहे, आडा भी खुला पड़ा है। सासू माँ, छोटोड़ा बीनणी। अरे मम्मी जी, थे इतनी सुबह सुबह ही पाछा आयगा? छोटोड़ा बीनणी, थे बिल्कुल सही कियो, बा चासणी तो जहरीली निकली। हैं? खाली ऊपर ही मीठी मीठी बोले ही बा, बीका मन का मायने तो इसा मोटा मोटा भाटा भरियोड़ा पड़्या हैं। छोटोड़ा बीनणी, थे भले ही ऊपर हूँ कित्ता ही कड़वा कड़वा बोलो, पर थांका मन में जेर कोनी, मन में पाप कोनी म्हाका वास्ते। म्हारी गलती होगी, आज के बाद में मैं तो थाने छोड़र कठे ही कोनी जाऊं, कदे ही कोनी जाऊं। मम्मी जी, बडेरा झूठ कोनी कहता कि जको जित्तो मीठो बोले ने, वो बीके मन के मायने बित्तो ही जहरीलो होया करे। पर कांई है कि लोग समझे कोनी, बेने लागे कि जको मीठो बोले वो ही आपणो सगो है, पर इयान को है कोनी। खैर, बढ़िया रियो कि थाने जल्दी समझ में आईगो। हाँ, सही कहो थे। फोन आवे ना तो ही म्हारूं बात करावा की जरूरत कोनी है। थे बैठो, मैं थाके चाय बणार लेर आऊं।